नमस्कार दर्शक बंधु पूर्व पक्ष को आपण मानू मु परशुराम दास स्वागत करुछि। दर्शक बंधु आज आम एमिति एक प्रसंग उपरे कथा हेबा जहाकू सुनिले हुए तो आपण मानक मुंड तलकू होई जाई पारे। जने ओडिया हिसाब रे जने सचेतन नागरिक हिसाब रे आजिर एही खबर आपण मानकू चिंता करने को बाध्य करिवो। आपण माने समस्ते जानती भारतीय गणतंत्रर प्राण केन्द्र हेउछि आमर पवित्र संसद। आउ ए अनुष्ठान रे ए सर्वोच्च गृह रे जार जेते संख्या थाए, जार स्वर जेते बड़ ओ शाणित होई थाए, सेही राज्य सेतिके चर्चित हुए। केवल चर्चित हुए नहीं बरं तांको निर्वाचन मंडलीर भोटर एवं सही राज्यर साधारण जनता सेतिकी अधिक फायदारे रही थांती। आमे समस्ते बड़ गर्वर सहित बड़ आशा नहीं आम प्रतिनिधि मानंकु दिल्ली पठाऊ। किंतु काहींके पठाऊ जेपरी सेमाने संसद गृह भितरे ओडिशार हकर लड़ाई करिवे, ओडिशार समस्या को उठाइबे एवं राज्य पाई केन्द्ररू अधिक सहायता आनी पारिबे। किंतु आपण माने जानी छंती कि गला दुईटी संसदीय काल को जदि आमे तुलना करिबा तेबे एबेकार लोकसभा अर्थात अष्टादश लोकसभा रे ओडिशार स्वर संपूर्ण भावे निष्प्रभ हो जाइछि। जे ओडिशा दिने संसद रे वितर्क और आलोचना मामला रे सारा देश रे तृतीय स्थान रे रही गर्व अनुभव करुथला, सेही ओडिशा एबे सीधा तलकू खसी 10म स्थान रे पहुंची। आज आम पॉलिटिकल भागवत रे ए संपर्क रे संपूर्ण तथ्य खोलिबा। आम सांसद मानकर सेही रिपोर्ट कार्ड जहाँ आपणकू आश्चर्य करिवो एवं भाबिबाकू बाध्य करिवो जे आमे जेउ मानकू भोट देई दिल्ली पठाइछु सेमाने सेठारे प्रकृत रे करूछंती कोन। आपण माने देखुतांतु पूर्व पक्ष। मोर आपण मानकू अनुरोध आम चैनल को लाइक करंतु, सब्सक्राइब करंतु आ बंधु मानक सहित अधिकरु अधिक शेयर करंतु। दर्शक बंधु प्रथमे आसंतु एई पूरा विषयर पृष्ठभूमि एवं सांघातिक परिसंख्यान उपरे नजर पकई नेबा। चलित अष्टादश लोकसभा रे आम ओडिशारू मोट 21 जन सांसद प्रतिनिधित्व करुछंती। आम संविधानर जनसंख्या भित्तिक नियम अनुसार प्रति नागरिकंकु समान प्रतिनिधित्वर अधिकार देबाकू जाई जे फर्मुला स्थिर होईछि सेही अनुसार ओडिशा को 21टी आसन मिली। किंतु एथरर राजनैतिक समीकरण संपूर्ण अलगा। एई 21टी आसन मध्यरु भारतीय जनता पार्टी अर्थात बीजेपी रो सांसद संख्या हेछि 20। मात्र जणे सांसद कांग्रेस दलरु निर्वाचित होइतिबा बेले दीर्घ 24 वर्ष धरी राज्य शासन रे थिबा बीजेडी रो घर एथर लोकसभा रे संपूर्ण शून्य पड़ जाइछि। जदि आमे गत सप्तदश लोकसभा कथा मने पकाइबा सेतेबेले केवल बीजेडी दलरु ही 12 जन सांसद एई सर्वोच्च गृहर सदस्य रहिथिले। ओडिशार स्वर को जोरदार ढंगरे उठाउथिले। ओडिशार साधारण जनता इथरु बड़ आशा रखिथिले। काहेकि ना राज्य रे भी बीजेपी सरकार एवं केंद्र रे मध्य बीजेपी सरकार। एई डबल इंजिन सरकार शक्ति देखी राज्यवासी भाविले जे यह ओडिशार विकास पाई अत्यंत शुभंकर हेबो। एई आशा और विश्वास नहीं प्राय प्रतिटी निर्वाचन मंडली लोक माने बीजेपी प्रतिनिधि को विपुल भोट दे लोकसभा को पठाई।
2024 ନିର୍ବାଚନ को ए भितरे 2 वर्षरू अधिक समय बीतीगलानी। दुई थर यही लोकसभार प्रमुख अधिवेशन मध्य बसी सारी। आज अष्टादश लोकसभार अष्टम अधिवेशन जहाँ को आम वर्षा कालीन अधिवेशन बोली कहू ताहा मध्य आरंभ हो जाइछि। किंतु बड़ प्रश्न हेउछि गला 7टी जाक अधिवेशन रे ओडिशारू प्रतिनिधित्व करिथिबा एई सांसद मानकर अंशग्रहण हार केमिति थिला। सेमाने गृह भितरे ओडिशा पई केते समय कहिसंती। संसदर सरकारी परिसंख्यान जहाँ देखाउछि ताहा अत्यंत निराशजनक। आम राज्यर सांसद मानकर आलोचना रे मोट अंशग्रहण हार हेउछि मात्र 2.8%। पूर्व लोकसभा रे जेतेबेले ओडिशारू बीजेपी सांसद संख्या कम थिला सेतेबेले एई अंशग्रहण हार सारा देश रे तृतीय स्थान रे थिला। हेले एबे एते बड़ संख्या थाई मध्य ओडिशा 10 नंबर स्थान को खसी आसीछि। किंतु काहींकि एमिति हैला लोकसभा रे राज्यवासींकर मुखपात्र साजिथिबा आम सांसद माने सेठारे प्रकृत रे करूछंती कोन? काहींकि सेमानंक पार्टी खोलु नाही किए सेमानंक मुहरे तुंडी मारी देइछि कि? चलंतु एही पूरा तथ्य को आउ टिके गभीरतार सह एवं भलो भावे विश्लेषण करिबा। संसद रे समग्र समुदाय आलोचना होइथिबा समय होउछि 499 घंटा 6 मिनिट। आउ आपण माने सुनिले आश्चर्य हेबे। एही प्राय 490 घंटारू ओडिशार समस्त सांसद मिसिकी मात्र 13 घंटा 44 मिनिट कहिसंती। या मु कहू नाही बरं लोकसभा पक्षरू यार सरकारी वेबसाइट रे उल्लेख करा जाइथिबा सरकारी डाटा ही एही सत्य को पदार पकई दैछि। समुदाय देश रे अन्य राज्य मानक सांसद मानकर अंशग्रहण हार सह जदि आमे तुलना करिबा तेबे ओडिशा बहु पछरे अर्थात 10म स्थान रे रहिछि। आम उपरे उत्तर प्रदेश, बिहार, पश्चिम बंग, मध्य प्रदेश, तमिलनाडु, राजस्थान, आंध्र प्रदेश एवं केरल भली राज्य रहिछन्। सप्तदश लोकसभा रे ओडिशार स्थान तृतीय थिला, जेउठी केवल बिहार और आंध्र प्रदेशर सांसद माने ही आम राज्य ठारू अधिक थर गृह रे निजर मत एवं दाबी रखिथिले। अर्थात सेतेबेले आम राज्यर बिजु जनता दलर सांसद मानकर संख्या 12 एवं बीजेपी संख्या 8 थिले मध्य सेमानंकर स्वर बहुत शाणित एवं दमदार थिला। आम ओडिशा टीम रे भर्तुहरी महताब, बैजयंत पंडा, प्रताप षडंगी, अपराजिता षडंगी, रुद्र नारायण पाणी एवं संबित पात्रंक भली अत्यंत अभिज्ञ एवं बाग्मी सांसद अछंती जो माने निजर जोरदार भाषण पाई जनाशुना। जदि आमे व्यक्तिगत भावे अंशग्रहण को लक्ष्य करिबा तेबे सबुठारु आगरे रहिसंती कटकर सांसद भर्तुहरी महताब। से एपर्यंत 57 थर भिन्न भिन्न आलोचना रे भाग नहीं निजर मत जाहिर करिसंती। पूर्व लोकसभा रे मध्य जेतेबेले से बीजेडी दलरू प्रतिनिधित्व करुथिले सेतेबेले भी से ओडिशा पक्षरु सर्वाधिक थर संसदीय वितर्क रे अंशग्रहण करिथिले। तांको तळकू एई अष्टादश लोकसभा रे 2 नंबर स्थान रे अछंती जणे नवागता। से हेउछंती कलाहांडीर सांसद मालविका देवी। जणे नुआ सांसद हिसाब रे से गृह रे ओडिशार समस्या उठाइबारे बेस आग्रह देखाइछंती। तांको परे प्रदीप पुरोहित, संगीता कुमारी सिंहदेव, सुकांत पाणिग्राही, संबित पात्र एवं कांग्रेसर एकमात्र सांसद सप्तगिरी उलाका प्रभृतिंक ना रहिछि जो माने किछि मात्रा रे गृहर कार्य रे भाग नैछन। किंतु सबुठारु आश्चर्यर कथा हेउछि सबुठारु कम अंशग्रहण करिथिबा सांसदंक तालिका रे अछंती जणे केंद्र मंत्री। से हेउछंती सुंदरगढ़र सांसद जुएल ओराम। से समुदाय अधिवेशन भितरे मात्र थरुटिए लोकसभा रे कहिसंती अनेक अभिज्ञता थाई मध्य से बोध हुए केंद्र मंत्री दायित्व रे थिबारु समय पाई नाहंती बोली कुहा जाई पारे। हेले अन्य पटे आउ जणे केंद्र मंत्री तथा संबलपुर सांसद धर्मेंद्र प्रधान चलित लोकसभा रे 5 थर निजर मत रखिबारे सफल होइचंती। जदि लोकसभा रे निजर अंचल और राज्य पई स्वर उत्तोलन करिबाकू
ଜଣେ ସାଂସଦଙ୍କର ପ୍ରାଥମିକ କର୍ତ୍ତବ୍ୟ ବୋଲି ଧରାଯାଏ, ତେବେ ଭର୍ତ୍ତୃହରି ମହତାବ ସବୁଠାରେ ଆଗରେ ଅଛନ୍ତି। କିନ୍ତୁ ଓଡ଼ିଶା ରାଜନୀତିର ବିଡ଼ମ୍ବନା ଦେଖନ୍ତୁ, ଯିଏ ସବୁଠାରୁ ଅଧିକ କହିଲେ ସେ ଯାଏଁ କୌଣସି ମନ୍ତ୍ରୀ ପଦବୀ ପାଇପାରି ନାହାନ୍ତି। ସମୁଦାୟ ଭାବେ କହିବାକୁ ଗଲେ ଲୋକସଭାରେ ହେଉଥିବା ପ୍ରାୟ 26 ପ୍ରକାରର ବିଭିନ୍ନ ଆଲୋଚନା ଓ ବିତର୍କ ସମୟରେ ଓଡ଼ିଶାର 21 ଜଣ ସାଂସଦ ମୋଟ 190 ଥର ଅଂଶଗ୍ରହଣ କରିଛନ୍ତି। ଆଉ ସେହି ଅଂଶଗ୍ରହଣର ସମୁଦାୟ ସମୟ ମାତ୍ର 13 ଘଣ୍ଟା 44 ମିନିଟ୍ 15 ସେକେଣ୍ଡ। ବର୍ତ୍ତମାନ ସବୁଠାରୁ ବଡ଼ ପ୍ରଶ୍ନ ଉଠୁଛି, ଏହି ସରକାରୀ ପରିସଂଖ୍ୟାନ ପ୍ରକୃତରେ କ'ଣ ସୂଚାଉଛି? କାହିଁକି ଆଜି ଏହା ସାରା ରାଜ୍ୟରେ ଏକ ବଡ଼ ଚର୍ଚ୍ଚାର ବିଷୟ ପାଲଟିଛି? କାରଣ ହେଉଛି ଓଡ଼ିଶା ଇତିହାସରେ ପ୍ରଥମ ଥର ପାଇଁ ରାଜ୍ୟବାସୀ 20 ଜଣ ସାଂସଦଙ୍କୁ କେବଳ ଗୋଟିଏ ଦଳ ଅର୍ଥାତ୍ ବିଜେପିରୁ ଜିତାଇ ଦିଲ୍ଲୀ ପଠାଇଛନ୍ତି। ଆଉ ସେହି ସମାନ ଦଳ ଏବେ ଓଡ଼ିଶାରେ ମଧ୍ୟ ଶାସନ ଗାଦିରେ ରହିଛି। କେନ୍ଦ୍ରରେ ମଧ୍ୟ ସହଯୋଗୀ ଦଳଙ୍କ ସହାୟତାରେ ସରକାର ଚଲାଉଛି। କିନ୍ତୁ ଗଲା 2ଟି ଲୋକସଭାର ତଥ୍ୟକୁ ଦେଖିଲେ ସ୍ପଷ୍ଟ ଜଣାପଡ଼ୁଛି ଯେ ଆମ ସାଂସଦମାନେ ପୂର୍ବ ଅପେକ୍ଷା ଓଡ଼ିଶାବାସୀଙ୍କ ପାଇଁ ବହୁତ କମ୍ ସ୍ୱର ଉତ୍ତୋଳନ କରୁଛନ୍ତି। ଗତ ଲୋକସଭା ଯାହା 2019ରୁ 2024 ଯାଏ ଚାଲିଥିଲା, ସେତେବେଳେ ସମୁଦାୟ 5 ବର୍ଷର କାର୍ଯ୍ୟକାଳ ଭିତରେ ଓଡ଼ିଶା ସାଂସଦଙ୍କର ମୋଟ ଅଂଶଗ୍ରହଣ ହାର 5.29% ଥିଲା। କିନ୍ତୁ ଏବେ ତାହା ଅଧାରୁ ବି କମ୍ ଅର୍ଥାତ୍ 2.81%କୁ ଖସି ଆସିଛି। କାହିଁକି ଏମିତି ହେଲା? ଏହା କ'ଣ ଆମ ସାଂସଦମାନଙ୍କର ନିହୁଲ ପଣିଆ ଅର୍ଥାତ୍ ନିଷ୍କ୍ରିୟତାକୁ ଦର୍ଶାଉଛି, ନା ସେମାନଙ୍କୁ ଦଳୀୟ ଅନୁଶାସନ ଭିତରେ ସଂସଦରେ କହିବାକୁ ସୁଯୋଗ ମିଳୁନାହିଁ? ଏଠାରେ କିଛି ଲୋକ ଯୁକ୍ତି ବାଢ଼ି ପାରନ୍ତି ଯେ ଯେହେତୁ ଉଭୟ ରାଜ୍ୟ ଏବଂ କେନ୍ଦ୍ରରେ ବିଜେପିର ସରକାର ଅଛି, ତେଣୁ ନିଜ ସରକାର ବିରୋଧରେ ସାଂସଦମାନେ କହିବେ କ'ଣ? କିନ୍ତୁ ଏହି ଯୁକ୍ତି ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭୁଲ। ଆସନ୍ତୁ ଦେଶର ଅନ୍ୟ ବଡ଼ ରାଜ୍ୟଗୁଡ଼ିକ ଉପରେ ନଜର ପକାଇବା, ଯେଉଁଠି ବିଜେପିର ଡବଲ ଇଞ୍ଜିନ୍ ସରକାର ମଧ୍ୟ ରହିଛି। ପ୍ରଥମେ ଦେଖନ୍ତୁ ଉତ୍ତରପ୍ରଦେଶର କଥା। ସେଠାରେ ଗଲା 9 ବର୍ଷ ହେଲା ବିଜେପି ଶାସନ କରୁଛି, କିନ୍ତୁ ଲୋକସଭାରେ ସେହି ରାଜ୍ୟର ସାଂସଦମାନଙ୍କର ଅଂଶଗ୍ରହଣ ହାର ସାରା ଦେଶରେ ସବୁଠାରୁ ସର୍ବାଧିକ। ସେମାନେ ପ୍ରାୟ 84 ଘଣ୍ଟା କାଳ ସଂସଦୀୟ ଆଲୋଚନାରେ ଭାଗ ନେଇଛନ୍ତି। ଦେଶର ଅନ୍ୟ ସମସ୍ତ ରାଜ୍ୟର ସାଂସଦମାନଙ୍କ ତୁଳନାରେ ସବୁଠାରୁ ଅଧିକ ମତ ପୋଷଣ କରିଛନ୍ତି। ସେଥିପାଇଁ ଉତ୍ତରପ୍ରଦେଶର ସାଂସଦଙ୍କ ଅଂଶଗ୍ରହଣ ହାର 17%ରୁ ଅଧିକ ରହିଛି। ସେହିପରି ମହାରାଷ୍ଟ୍ର କଥା ମଧ୍ୟ ଦେଖନ୍ତୁ। ଏଠାରେ ମଧ୍ୟ ବିଜେପିର ମେଣ୍ଟ ସରକାର ଦୀର୍ଘ ସମୟ ଧରି ଶାସନରେ ରହିଛି, କିନ୍ତୁ ସେଠାକାର ସାଂସଦମାନଙ୍କର ଅଂଶଗ୍ରହଣ ହାର ହେଉଛି 10.12%, ଯାହା ସାରା ଦେଶରେ ଦ୍ୱିତୀୟ ସ୍ଥାନରେ ରହିଛି। ସେହିଭଳି ତୃତୀୟ ସ୍ଥାନରେ ରହିଛି ବିହାର, ଯାହା ପୂର୍ବ ଲୋକସଭା ଅର୍ଥାତ୍ 2019ରୁ 2024 ମଧ୍ୟରେ ସର୍ବାଧିକ ଆଲୋଚନାରେ ଭାଗ ନେଇ ସଂସଦରେ ଏକ ବଡ଼ ରେକର୍ଡ ସ୍ଥାପନ କରିଥିଲା। ତେବେ ପ୍ରଶ୍ନ ଉଠୁଛି, ଯଦି ଉତ୍ତରପ୍ରଦେଶ, ମହାରାଷ୍ଟ୍ର, ବିହାର ଭଳି ଶାସକ ଦଳର ସାଂସଦମାନେ ନିଜ ରାଜ୍ୟ ପାଇଁ ସଂସଦକୁ କମ୍ପାଇ ପାରୁଛନ୍ତି, ତେବେ ଓଡ଼ିଶାର ସାଂସଦମାନଙ୍କ ମୁହଁରେ କାହିଁକି ତୁଣ୍ଡି ବନ୍ଧା ହୋଇଛି? ହେଲେ ଆମ ଓଡ଼ିଶାର ପ୍ରତିନିଧିମାନେ ଏପରି ଭାବେ ନୀରବ ରହିବାର ପ୍ରକୃତ କାରଣ କ'ଣ ହୋଇପାରେ? ଏମାନେ ଯେ ସଂସଦରେ ଅନ୍ୟ ରାଜ୍ୟର ସାଂସଦମାନଙ୍କ ଠାରୁ କମ୍ ଦରମା ପାଉଛନ୍ତି କିମ୍ବା କମ୍ ସୁବିଧା ସୁଯୋଗ ପାଉଛନ୍ତି କି? ତାହା ବିଲକୁଲ ନୁହେଁ। ଜଣେ ସାଂସଦ ଭାବେ ପ୍ରତିବର୍ଷ ଆମ ଦେଶର ରାଜକୋଷରୁ ଅର୍ଥାତ୍ ଆପଣଙ୍କର ଏବଂ ମୋର ଟ୍ୟାକ୍ସ ଟଙ୍କାରୁ ଜଣ ପିଛା ପ୍ରାୟ 43 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ଖର୍ଚ୍ଚ କରାଯାଏ। ଏହା ବ୍ୟତୀତ ସେମାନଙ୍କୁ ମିଳୁଥିବା ଅନ୍ୟାନ୍ୟ ହାଇଫାଇ ରାଜକୀୟ ସୁବିଧା ସୁଯୋଗ ତ ଅଲଗା ରହିଛି, ଯାହାକୁ ଆମେ କେବେ ବି ଏଡ଼ାଇ ଯାଇପାରିବା ନାହିଁ। ତେବେ ଏତେ ସୁବିଧା ପାଇ ମଧ୍ୟ ସେମାନେ ନୀରବ କାହିଁକି? ଏହା ପଛରେ କେଉଁ କାରଣ ଥାଇପାରେ? ରାଜନୈତିକ ବିଶ୍ଳେଷକମାନଙ୍କ ମତରେ ଏହା ସାଂସଦମାନଙ୍କର ଅତ୍ୟଧିକ ଆତ୍ମବିଶ୍ୱାସ ହୋଇପାରେ, କିମ୍ବା ନିର୍ବାଚନ ଜିତିବା ପରେ ସେମାନଙ୍କ ଭିତରକୁ ଆସିଥିବା ଏକ ପ୍ରକାରର ଆତ୍ମଗର୍ବ କିମ୍ବା ଅହଙ୍କାର ହୋଇପାରେ, ଯାହା ସେମାନଙ୍କୁ ସଂସଦୀୟ ଆଲୋଚନାରେ ଭାଗ ନେବାକୁ ଏବଂ ପରିଶ୍ରମ କରିବାକୁ ରୋକୁଛି। ଯଦି ଏହା ନୁହେଁ, ତେବେ ଆମକୁ ସ୍ୱୀକାର କରିବାକୁ ହେବ ଯେ ଆମ ସାଂସଦମାନଙ୍କର ଲୋକସଭାର ଗମ୍ଭୀର ବିତର୍କ,
ଗବେଷଣା ଏବଂ ନିଜ ରାଜ୍ୟର ସମସ୍ୟା ବୁଝିବା ପ୍ରତି ଆଗ୍ରହ କମି କମି ଯାଉଛି। ଏସବୁ ଭିତରେ ପ୍ରକୃତ କାରଣ କେଉଁଠି ହୋଇପାରେ? ଆପଣମାନେ ନିଜେ ଅନୁମାନ କରନ୍ତୁ। ଆମେ ଜନସାଧାରଣ କେବଳ 5 ବର୍ଷରେ ଥରେ ଭୋଟ ଦେଇଦେଲେ ଆମର ଦାୟିତ୍ୱ ଶେଷ ହୋଇଯାଏ ନାହିଁ। ଆମେ ସଚେତନ ଭୋଟର ଭାବରେ ଯେଉଁମାନଙ୍କୁ ଭୋଟ ଦେଇ ଦିଲ୍ଲୀର ଏହି ବଡ଼ ସଂସଦ ଗୃହକୁ ପଠାଉଛୁ, ସେଠାରେ ସେମାନେ ଆମ ପାଇଁ, ଆମ ଓଡ଼ିଶା ପାଇଁ ପ୍ରକୃତରେ କ'ଣ କରୁଛନ୍ତି ତାର ପଇସାର ହିସାବ ମଧ୍ୟ ମାଗିବା ନିହାତି ଦରକାର। ଆଜିଠାରୁ ସଂସଦର ବର୍ଷାକାଳୀନ ଅଧିବେଶନ ଆରମ୍ଭ ହୋଇସାରିଛି। ଏବେ ଦେଖିବାକୁ ବାକି ରହିଲା ଆମ ଓଡ଼ିଶାର ଏହି 21 ଜଣ ସାଂସଦ ଏଥର ସଂସଦ ଭିତରେ ଓଡ଼ିଶାର ହକ୍ ପାଇଁ, ଓଡ଼ିଶାର ରେଳବାଇ, କୃଷି, ବନ୍ୟା ଏବଂ ନିଯୁକ୍ତି ସମସ୍ୟା ପାଇଁ ନିଜର ସ୍ୱର ଉତ୍ତୋଳନ କରୁଛନ୍ତି ନା ପୂର୍ବ ଭଳି ନୀରବ ରହି ଓଡ଼ିଶାକୁ ପଛକୁ ଠେଲି ଦେଉଛନ୍ତି? ଏହି ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରିପୋର୍ଟ ଉପରେ ଆପଣମାନଙ୍କର ମତାମତ କ'ଣ? ଆପଣଙ୍କ ନିର୍ବାଚନ ମଣ୍ଡଳୀର ସାଂସଦ ସଂସଦରେ ଓଡ଼ିଶା ପାଇଁ ଏବଂ ଆପଣଙ୍କ ଅଞ୍ଚଳ ପାଇଁ କିଛି ଦାବି କରୁଛନ୍ତି ନା ନାହିଁ, ତାହା ଆମକୁ ତଳେ ଥିବା କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ନିଶ୍ଚୟ ଲେଖି ଜଣାନ୍ତୁ। ଆଜିର ଏହି ତଥ୍ୟଭିତ୍ତିକ ଭିଡ଼ିଓଟି ଯଦି ଆପଣମାନଙ୍କୁ ଭଲ ଲାଗିଥାଏ ତେବେ ଏହାକୁ ଲାଇକ୍ କରନ୍ତୁ, ଆପଣଙ୍କ ବନ୍ଧୁମାନଙ୍କ ସହିତ ଅଧିକରୁ ଅଧିକ ସେୟାର କରନ୍ତୁ। ଆମ ଚ୍ୟାନେଲ ପୂର୍ବ ପକ୍ଷକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବା ପାଇଁ ଭୁଲନ୍ତୁ ନାହିଁ। ଏଇଠି ଶେଷ କରୁଛି ଆଜିର ପଲିଟିକାଲ ଭାଗବତ। ରହୁଛି, ନମସ୍କାର। ମନ କହୁଛି କିଛି ନୂଆ କରିବା ପାଇଁ, ହେଲେ ପାଖରେ ସମ୍ବଳ ନାହିଁ। ତେବେ ବ୍ୟସ୍ତ ହୁଅନ୍ତୁ ନାହିଁ, ମଧୁଲିକା ଏଣ୍ଟରପ୍ରାଇଜେସ୍ ଏବେ ବୁଝିବ ଆପଣଙ୍କ ମନ କଥା। କ୍ଷୁଦ୍ର ଶିଳ୍ପ ଠାରୁ ନେଇ ମଧ୍ୟମ ଶିଳ୍ପ ପାଇଁ ସୁଲଭ ମୂଲ୍ୟରେ ଯୋଗାଇ ଦେବ ସମସ୍ତ ପ୍ରକାର ମେସିନ ଓ ର ମ୍ୟାଟେରିଆଲ, ଯାହାକୁ ନେଇ ଆପଣ ସହଜରେ ଆରମ୍ଭ କରିପାରିବେ ନୂଆ ଏକ ବ୍ୟବସାୟ। ଅଧିକ ଜାଣିବା ପାଇଁ ଆଜି ହିଁ କଲ୍ କରନ୍ତୁ।